दव पैरी होरमारिन। एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना चोल्ला चाली मुन्धबारे खीरी जे एन बचता लक्कन अदी गही दूसरा भाग नाम एरोत हाँ। पहला नू एन तिंका रहचकन तनिकुन अइय्या नन्ता गे बओन का जे टूड़ुस रअदस आस ओन्टे मारवाड़िस गने कत्था नन्दस और आस मेन्दस का आखिर नीम एकासे परदर और नाम नम्है, मतलब एम्है कुँड़ुख़र एन्देरगे किय्या खतरनुम कालनर। तो आस तिंगदस का, मतलब कुँड़ुख़र एकाने परदा पोलनर और मारवाड़िर एकासे परदनर। तो आस ओन्टे उदाहरण चिअर की तिंगदस का मारवाड़िर एकसानुम कानर तो ओन्टे ढिबा अगर आर ख़क्खियर तो अदी ती एड़ गोटंग ढिबा एकासे कमओम अदी गही पत्त नू घोखनर। मुन्दा नम्है आलर जे रअनर आर ओन्टे ढिबन अगर आर एकसानुम ख़क्खियर होले अदी ती एकासे अदिन मुंजोम अदी गही पत्त नू घोखनर हाँ। तो एन्ने लेखा आर मझी नू कत्था मंजा तो अदिन नाम इन्ना अदी ती आगे अख़ोत हाँ। तो एन्ने एन्ने नन्ना ती एरा ढिबा अरजादम ख़ोंड़दम अरा बग्गु ढिबा एम्है ख़ेक्खा नू बरनुम काली। एम ओन्टे ढिबा ती बग्गे एकासे ननोम अदी गही पत्त नू घोखदम और अन्ने ती ना एम ढिबन एन्देर बढ़ाबअनुम कादम एन्ने बअर की आस बुझाबअदस हाँ। नीम कुँड़ुख़र खर्चा नन्नुम कादर औंगे जोक हूँ अरजाचका ख़ोंड़चका ढिबा अरा धन खुर्जी हूँ जोक उल्ला उड़ियारई दरा भुंगी काली। यानी कि आ मारवाड़िस तिंगदस का निमन नीम एकसानुम ढिबा अरजादर तो अदिन एकासे मुंजोम एकासे उड़ियोम अदी गही पत्त नू नीम घोखदर एन्ने बअर की आस तिंगदस हाँ। भुंगी काली। नीम कीड़ा मन्नुम कादर एन्ने कत्था अख़नुम हूँ निमागे इन्ना गूटी होसे मल्ला। यानी कि आस बअदस का नीम एन्ने एन्ने नन्दर अन्नु निम्है जिनगी नू इन्दा गरीबी और निमागे इन्दा दुखे तकलीफ बरई मुन्दा नीम एन्देर अदिन बलदर और होस हूँ मल नना लगदर अदिन इसन बआ लगी हाँ। एका गूटी नीम एन्ने जिया घोख नू उज्जोर निम्है उज्जना कजरकम रओ, यानी कि अरा परदा पोल्लो, यानी अगर नीम एन्नेम रओर ढिबा कौड़िन अगर नीम जोगाबअर की मल उइयोर होले निम्है जिनगी जे रई एन्नेम कजरनुम कालो, यानी कि भठरनुम कालो एन्ने बाचका रई हाँ, और परदा पोल्लो। एन बाचकन हुरम तिंगा, एन बुझुरकन केरकन। टूड़ुस जे रअदस आस मारवाड़िसिन बअदस का हुरुम नीन इवंदम तेंगा, एन बुझुरकन केरकन का नीन एन्देर बआ बेद्दा लगदय और एमन एन्देर नन्ना रई अदिन हाँ। ई मारवाड़िस ठौकम बअदस नमागे धन खुर्जी ढिबा कौड़िन उइना उसरअना गही महबा सिखरना चाड़ रई। आस बअलदस टूड़ुस का मानी कत्था ईस ठौकम बआ लगदस एमागे ढिबा कौड़िन अरजअर की दव लेकन उइना उसरअना गही महबन सिखरना मनो। एकासे ढिबा कौड़िन उइना लग्गो, बछाबअना लग्गो, आ कत्थन एमन सिखरना चाड़ रई अदिन आस बअदस हाँ। ई कछनखरना अरा मारवाड़िस संगे हेल्ले जल्ले ती नाम इवंदा सीख ख़क्खरई, यानी कि नमन अगर ननजातियर गने ओक्कना इलना ती इवंदा बग्गे कत्थन पता लग्गी का आर एकासे तम्है जिनगिन दव कमनर और एम एकासे मुड़ा बअदम अदिन पता लग्गी तो नमन अदिन अख़ना रई हाँ। हेल्ले जल्ले ती नम्है एन्देर सीख ख़क्खरई। एन अइकअदन का नमागे अक्कु ख़ल्ल भरसा उज्जना गही तिहन किर्र एरना मनो, यानी कि आस अइकअदस, यानी कि आस केरका बेड़ा यैद नन्दस, सोच विचार नन्ना, अइकअना, यानी कि सोच विचार नन्ना, दिमाग लगाबअना हाँ। और ख़ल्ल भरसा उज्जना गही तिहन किर्र एरना मनो, नम्है कुँड़ुख़र एकासे ख़ल्ल भरसा एकासे उज्जा लगियर अदिन नमन यैद ननर की अदिन अदी तिकिम दौले उज्जना रई अदिन इसन बाचका रई हाँ। ई कत्था गा मानी दिम का ख़ल्ल उखड़ी नू भरसा नन्ना पुरखर गही उज्जना ढचर रहचा अरा बग्गु आलर गे एन्नेम रओ, यानी कि कुँड़ुख़र जे रहचर ख़ल्ल भरसा ख़ल्ल नुम नलख ननर की दौले उज्जा बिज्जा लगियर अदिन नमन अंगियअना मनो अदिन इसन बाचका रई हाँ। पहें ख़ल्ल नीम रोटओ उज्जना गही पंधे अख़ना गा नम्है मलदव घोख तली, यानी कि रोटओ, यानी थोड़े ख़ल्ल नू अगर नमन उज्जा पोल्लो तेन्ने अगर नाम घोखदत तो ईद मलदव कत्था हिकी, इसन बाचका रई, हाँ। नाम अक्कु जोक जोक पढ़ुआ मनर सरकारी अरा कारखाना नू नुकरी नना गे ओरे नंजकत रअदत, यानी अक्कु नाम तनी तनी पढ़ा लिखार की सरकारी नुकरी गुट्ठी नना लगदत और कारखाना गुट्ठी नू नलख नना लगदत, हाँ। नाम अक्कु जोक जोक पढ़ुआ मनर सरकारी अरा कारखाना नू नुकरी नना ओरे नंजकत रअदत। नुकरी नन्ना मलदौ नलख मल्ली। मुन्दा नुकरी ती रोटओ नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता उज्जना बिज्जना परदा पोल्लो, यानी कि नुकरी नन्ना या तो फिर एकअम कारखाना नू नलख नन्ना आद मलदौ कत्था हिके, अन्ने कत्था मल्ला। मुन्दा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हर ता आलर जे रअनर आर नुकरी गुट्ठी ननर की कारखाना गुट्ठी नू नलख ननर की जोक एन्देर मलदौ डहरे नू हूँ हनी चइल कानर अदिन इसन बाचका रई, हाँ। मलदौ नलख ननी मुन्दा मल्ली, मुन्दा नुकरी ती रोटओ नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता उज्जना बिज्जना परदा पोल्लो, यानी कि नुकरी भर नंजका चाहे काम कारखाना नू भर नलख नंजका ती नम्है जे ख़ोंड़हा रई आद उज्जना परदा पोल्लो, यानी ऊंचा उठ नहीं पाएगा, हाँ। ख़ल्लन गा बीसा बीसा रोकाड़ी ननर अरा कोड़ा राजी कानर हो। हाँ, नम्है कुँड़ुख़र इन्ना तिम्बु हूँ मन्नुम काला लगनर, यानी कि जोक जोक आलर जे रअनर आर कोड़ा राजी हूँ कानर। हाँ, नम्है कुँड़ुख़र इन्ना तिम्बु हूँ मन्नुम काला लगनर, यानी कि गरीबी इवंदा रई कार तिम्बना लेखा हूँ मना कालनर। हाँ, ईद गा नम्है मुन्दभारे परदना गही दौ चिन्हा मल्ली। अगर एन्ने मना लगी तो ईद नम्है ख़ोंड़हन ता दौ चिन्हा मल्ली। हाँ, एन्ने ती गा नम्है ख़ोंड़हा गही उज्जना ओक्कना बगड़ारनुम काला लगी। अगर एन्ने नमन ननोत होले एन्ने नू गा नम्है ख़ोंड़हा एन्देर बिगड़ारनुम काला लगी। हाँ, बग्गु आलर गा कीड़ा मन्नुम काला लगनर, यानी कि बग्गे आलर गा गरीब मन्नुम कालनर। हाँ, इन्नेलन्ता बेड़ा चिन्हअर उज्जना गही डहरेन धरना नमा गे चाड़ रई। अगर इन्नेलन्ता आ बेड़ा नू अगर नाम मल बुझुरओत और दौ डहरे नू मल एकोत तो ईद नमा गे दौ कत्था मल्ली, एमन दौ डहरे नू एकना रई। हाँ, इबड़ा कत्थन पोरे पोर मला घोखओत बुझुरओत होले गा नाम परदा पोल्लोत, यानी ओन्टे ओन्टे कत्थन नाम मल घोखओत तो नाम एन्देर परदा पोल्लोत। हाँ, अन्ती एन्देर नन्ना मनो एकासे उज्जना सरिया ख़ने नाम अन्नु धन खुर्जी परदा ओंगोत। अगर नाम एकासे नाम ननोत ओनोत का नाम दौ धन खुर्जी बग्गे अरजा ओंगदत और परदा ओंगोत, एन्ने कत्थन इसन बाचका रई। हाँ, मेना मतलब असन तो बाचका रई का एकासे नाम परदोत तो किया ईद का रई का नाम ई लेखा परदा ओंगदत। तो आ कत्थन इसन बाचका रई का मेना पुरखर गही कथनी कोठी में धान तो उठे ज्ञान, यानी कि एड़पा नू धन खुर्जी रई तो लूर बुद्धि परदो। हाँ, नाम घोखओत आ कत्थन इसन बाचका रई। हाँ, नम्है कोट्ठा नू गा धन रअम मल रई तो एकासे नम्है लूर चोओ, यानी नम्है एड़पा नू धन खुर्जी दिम मल रओ तो नम्है घोख एकासे मइय्याँ चोओ, आ कत्थन इसन बाचका रई। हाँ, एकअम मन्नन इन्ना नाम जोक कुँड़ुख़त पढ़ुआ मंजकत, यानी एकअम मन्ने नाम जोक कुँड़ुख़त जे रअदत आद पढ़ुआ मंजकत। नम्है जिया ता लूर गा अक्कु एन्ने सहड़ा नन्ना का नम्है कोट्ठा नू खुर्जी बरअर ओक्को। अगर नाम जोक पढ़चकत लिखचकत तो अदिन घोखना रई और नम्है घोखना और नम्है नलख गही सहड़ा ती नम्है कोट्ठा नू धन खुर्जी बरआ ओक्को। इदने कत्था बाचका रई। हाँ, ईद एकस्ते मनो, ईद एकासे मनो, धन खुर्जी एकासे तानिम एड़पा नू बरओ, नमा गे नलख धतम नन्ना मनो अदिन इसन बाचका रई। हाँ, नाम कुँड़ुख़त गे अक्कु ख़ल्ल उखड़ी उइना खोसना ती रोटओ अरा नुकरी नन्ना ती रोटओ परदा पोल्लोत, यानी कि ख़ल्ल उखड़ी नू नंजका और नुकरी नंजका ती भर नम्है जिनगी जे रई आद परदा पोल्लो। एन्ने और दिती बग्गे नमा गे नलख नन्ना रई आ कत्थन इसन बाचका रई। हाँ, ते एरा नमा गे अक्कु व्यापार अरा कारबार बीसना केजना ती ढिबा अरजाना सिखरना मनो, जे नन्नर आलर मड़वारी नन्नर अन्ने लेखा नमा गे नलख नन्ना मनो। ख़ल्ल उखड़ी का नुकरी चकरी ती भर मल मनो अन्ने इसन बाचका रई। हाँ, नन्नर ती लूर खड़अर उज्जना नमा गे पुना कमना मनो। आलर ती नमा गे लूर बुद्धिन होड़ना रई और तम्है जिनगिन पुना कमना मनो। हाँ, बड़ियर अरा मड़वारिर ती सिखरआर नमा गे सन्नी सन्नी ख़ेंदना बीसना धतम चाड़री। मड़वारिर लेखा नमा गे सन्नी सन्नी आल आलोन ख़ेंदना बीसना और नलख धतम नन्ना गही अकय जरूरी रई, चाड़ रई। हाँ, एरा तो राँची, लोहरदगा, मझी, कुँड़ुख़त इवंदा बग्गे ख़ल्ल उखड़ी अड़ख़ा चेंख़लन उपजअदत, यानी कि राँची और लोहरदगा मझी नू नाम अगर कुँड़ुख़त एरोत का इवंदा बग्गे ख़ल्ल उखड़ी नू अड़ख़ा चेंख़ल गुट्ठिन उपजअदत, यानी कि इददत। हाँ, मुन्दा अदिन बीसर की नाम परदा इदा चाड़ेम पोल्ला लगदत का धतम नना गे चिहुट मल नन्दत, यानी कि इवंदा बग्गे ख़ल्ल उखड़ी रई, अड़ख़ा चेंख़ल हूँ इददत। मुन्दा अदी ती नमा एकासे उज्जोत, एकासे ननोम अदी गही नाम चिहुट मल नन्दत, हाँ, मा घोखदत। कुंजड़र अदिन दुहड़ी तिहड़ी भाव ती बीसनर अरा नाम गा अरजाचका सवंग खर्चा हूँ मूर मला किर्तअदत। एन्ने चड्डेम नाम परदा पोल्लदत। कुंजड़ा यानी कि नीम इसन बरवाटोली चौक नू एरदर का असन हमेशा कुंजड़र जे रअनर, कुइरिर जे रअनर, नम्है ती किम अड़ख़ा चेंख़लन ख़ेंदनर और नम्है ती अगर 5 रुपया आर ख़िन्दियर तो 10 रुपया नू बीसोर। और नम्है आलर जे रअनर उन्दुल बीसा और कालोर 5 रुपया नू दू मुट्ठी अड़ख़ा हूँ ची लगोर, चाहे 5 रुपया गे ओन्टे मुट्ठी चिओर, मुन्दा 10 रुपया गे कभी मल बीसोर। अदिनुम कुंजड़र जे रओर आर बग्गे मुल्ली नू बीसोर। आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। का कुंजड़र अदिन दुहड़ी तिहड़ी भाव ती बीसनर अरा नमा गा अरजाचका सवंग खर्चन हूँ मूरन किर्तआ पोल्लदत। नमा गे इवंदा ढिबा लग्गी रई, इवंदा मेहनत नंजकर रअदत, अदिन हूँ किर्तआ पोल्लदत। आ कत्थन इसन बाचका रई, आगे ना नाम जे रअदत कुँड़ुख़त आद नाम परदा पोल्लदत अदिन, हाँ। पढ़ुआ मनर की नुकरी ख़ोख़ा बोंगोर नखरना असन इसन हिटऊ मंज कुद्दना मलता अक्कु गा खड़ना नुड़ना नू अरा आल पिटना गुट्ठी नू हूँ नम्है कुँड़ुख़ जोंख़र बाहरनुम चइल काला लगनर, यानी कि अक्कु जे आलर जोक पढ़ुआ मनालनर, आर नलख तिम अज्जु इज्जु भोंगर नखरनर, और अज्जु इज्जु रही कानर नुकरी चलते। मुन्दा जोक जोक आलर गा खड़ना नुड़ना चाहे आल पिटना गुट्ठी नू हूँ एन्देर अज्जुम बाहरनुम चइल कालनर, आ लत्त नू चइल कालनर अदिन इसन बाचका रई, हाँ। नन जातियर सन्नी सन्नी कारबार व्यापार नू कालर की तंगआ एड़पन अरा ख़ोंड़हन धन खुर्जी नू परदा गे संगरा चिआ लगनर, यानी नन जातियरिन एरा सन्नी सन्नी व्यापार ननर की तंगआ एड़पा ता धन खुर्जी नू एकासे परदओत अदिन आर चिहा धतम ननालनर, चिहा चिहुट ननालनर और अदिन ढिबा गुट्ठिन अरजअर की अदिन बग्गे नन्ना गही आर घोखालनर, हाँ। नम्है जोंख़ारिन मलदव डहरे ती बछाबआ गे अरा गोट्टा कुँड़ुख़ ख़ोंड़हन खुर्जी नू परदआ अक्कु नन्नर ती सिखरना मनो, यानी कि नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता धन खुर्जिन नमा एकासे बढ़ाबअना मनो। परदा गे अक्कु नन्नर ती सिखरना मनो, नाम एकासे परदोत अदिन नमा गे सिखरना मनो, हाँ। ख़ल्ल उखड़ी मइय्याँ रोटओ भरसा तो पोल्लोत परदा, नुकरी रोटओ ती ख़ोंड़हन पोल्लोत संभड़आ, यानी कि ख़ल्ल उखड़ी भरसा नाम उज्जोत, अदी ती नाम मा परदा ओंगोत, नुकरी चकरी हूँ ननोत तो अदी तिम नम्है ख़ोंड़हा परदा पोल्लो, हाँ, पोल्लोत संभड़आ। नमा गे जोक पढ़ुआ कुँड़ुख़र गे सन्नी कोहा कारबार अरा व्यापार नलख नू हूँ काना मनो, यानी कि नुकरी चकरी भरसा या ख़ल्ल उखड़ी भरसा भैर नमा उज्जा पोल्लोत, नमा गे व्यापार गुट्ठी हूँ नन्ना मनो, आलर ती नमा सिखरना मनो, हाँ। अदी गही मने ईद का नमा गे ढिबा ख़क्खर अदिन खर्चा नन्ना रोटओ मल्ला, मुन्दा अदिन ओन्टा ती एड़ कमना गही घोख नू आलरिन कढ़ियाना हूँ चाड़ रई, यानी कि नमा गे अक्कु लूर बुद्धि नन्ना रई, ढिबा अरजाना रई, और ओन्टे ढिबा ती एकासे बग्गे कमओत अदिन नमन सिखरना रई, कढ़ियाना, यानी कि आर ती सिखरअर की जोक आलरिन कढ़ियाना मनो, यानी कि डहरे एदना मनो, हाँ, अदिन अन्ने नन्ना नमा गे अकय चाड़ रई, तबे नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा परदो, अदिन इसन बाचका रई, हाँ। इत्तिम नाम इन्नेलन्ता बेड़ा संगे एका ओंगोत अरा नन्ना जातियर संगे संगे धन खुर्जिन अर्जअनुम परदा ओंगोत, यानी कि अगर नाम इन्ने मल ननोत तो नाम परदा पोल्लोत, आगे ना आर लेखा नमन नन्ना रई और तंगआ धन खुर्जिन अर्जअर की अदिन परदआ ओंगोत नाम, हाँ। मेच्छा अरा कोहाँ लूर कुड़िया नू बचऊ जोंख़र पेल्लारिन आन्दन का नीम अक्कु उजगो कॉलेज नू बचना ती रोटओ परदा पोल्लोर। निमा गे ख़ेंदना बीसना धतम वाणिज्य बचअर अक्कु सन्नी कोहाँ धतम नन्ना नू काना मनो। ई डहरे नू डहरारआ ख़ने ख़ोंड़हा नम्है चोआ ओंगो, एका ओंगो अरा नन्ना जातियर संगे इन्नेलन्ता बोंगोर नखरना, अरबा नखरना मुन्दभारे काला ओंगोत, हाँ। तो इसन बाचका रई का पढ़चका लिखचका ती भर मल मनो, पढ़चका लिखचका ढिबा, नुकरी चकरी नंजका ढिबा ती इकअम नलख धतम नन्ना गही नमन घोखना रई। आ कत्थन इसन बाचका रई, ने टूड़ा बचालनर वाणिज्य यानी कि कॉमर्स विषय जे पढ़नर आर व्यापार गही पत्त नू दौ लेकन अख़नर। आ कत्थन इसन टूड़ुस बुझाबअना गही चिहुट नन्दस। तो एन घोखदन का नीम ख़ीरिन दौ लेकन बुझुरकर हन का एन शुरू ती अंत गाटी एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजकन। तो एन घोखदन का निमन ख़ीरी दौ लेकन बुझारा हन, नीम दौ लेकन बुझुरकर हन का टूड़ुस एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस। और एन बआ बेद्दोन का अगर नीम ई टीप गही मेन्ता उतारन अख़आ बेद्दर तो एंगन कमेंट ननर की जरूर मेनके, ताकि एन इदी गही मेन्ता उतारा कमओन अरा निमन बुझाबअना गही चिहुट ननोन। तो इन्ना गे इवंदिम, ढेर बग्गे एंग्है वीडियोन एरा गे धैन। और वीडियो दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और चैनल नू नीकिम पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन।